के पास हाँ, हाँ। न कागज है, ना किताब है, ना किताब है, वाह, वाह। फिर भी सारे जगत का उसके पास हिसाब है। मनक्या चोरी करच अंधारेमा। हावनी। वोन वाटच मन कोई देखो कोनी। पण वो आखी देखच कोनी आते। वाह, वाह, वाह। संदूकेन हात लगारो छी की कुणसे तांबेर टोकणेन हात लगारो छी, आखी देखच। जना तू टोकणो वटान लाव, नी तो काई खटी वटान लाव सको। हाँ, हाँ। जो देखरो छ। वाह, वाह, वाह। कतराक आचो कररो छी। हावनी। अन कतराक भला कररो छी। ये से लखच भेने हो। वाह। हुके नी रे भैया। हाँ, हाँ। कारण, हावनी। हे बाबा, हे बाबा। इधर काही आचो काम, आचो काम छ काई, दान धर्मेरे यादीम तारू नाम। किदो दान कती, किदो धर्म कती, काई कोनी किदो। शेवट शून्य वेतानी चलगो। मरण तीन प्रकारेरो। कतरा? तीन। एक मरण मरेनी। शाबास। एक मरण मरेनी, दुसरो फुकट मरेनी आणि तिसरो फुकट मरेनी। मरण कुण मरो कोनी? लोभिवंत महाराज। वा, वा। जेर जयंती पुण्यतिथी भंडारो व्यो। शिवा भाया रामराव महाराज जेरो भंडारो व्यो। वा, वा, वा। मरण मरे कोनी। काई वेरो? मग ज्ञानू नाही वेरोज काई। मरण मरेनी, हा, हा। दुसरं फुकट मरेनी, हा। आणि तिसरं फुकट। बरोबर। कुणसो फुकट मरेनी? कुणसो? मंदिर काम चालू छ। चालू छ रे। अर्धा वर्ष। हा, हा। ये तो 10 पोता सिमेंट पूरो कर। कर ना। नी तो ईट वेचेवाळ बकम देखो छो। फाडी काढेवाळ बकम छ। बकम छ। पण ईट चढायेवाळ कमी छ। कमी छ। बरोबर छ? अरे। वो फुकट मरेनी। हा, लेबर लागत। वो लेबर लागत छ। गोर गरीबेर छोरीर वाया छ रे। वा, वा, वा। हुना देना को पण पंक्तेन सोय छेनी। हा, हा। वो भरपाई करेवाळो। हावनी। बरोबर छ? वा। हा, नी तो हमारो काम कसो छ? हा, हा। अरे 4 एकरेर सोदो दरम्यान में को तो राते हुका ना कचलो। हावनी। हानू करेवाळो बकम छ। लेबर लगान मरेनी भिया। हा, हा। फुकट मरचू। वा, वा। पण हमने फुकट मरेर छ का लेबर लगान मरेर छ? लेबर लगान। आपणे हातेर माई छ रे। वा, वा। हे फुकट। भला बतारो ध्यान छ। शाबास। हे याचेरी परक भला बतारो ध्यान छ। आहा। असे फुकट्यान तानेम कत मान छ, जगेम कत मान छ। आहा। केरी दुख वे मान बेटो कोनी। कोनी। केरी भलो किदो कोनी। अब काई वेगो? वा। राजा नगरीर माई कती जर मरण धरण व्यो। आहा। कतई। वा। पंचक्रोशीर माई तो वो राजा घोड़े पर बेसन आव। आवनी। के पर? घोड़े पर। कत आव? मरण धरणेमा। शाबास। पण घोड़े हेट उतरो कोनी। उतरो कोनी। हा, हा। काई लोक को। वा, वा, वा। एक दन राजार याडी मरगी। आवनी। के? राजारच। अब राजार याडी मरगी, ई राजा घोड़ो देतानी रोरो। वा, वा, वा। जना लोक विचार किदे, आपणे घर आयाच राजा पण घोड़े प आयाच। आपण जर पगेती जाय तो राजारो कवडा अपमान विये। वा। कारण आपापणे घरेर जतरी काही सामुग्री छ, हा, हा। कोई काठेवाडी घोडो लीधो, वा, वा, वा। कोई जको घोडी लीधो, हा, हा। अन माणसरी को गरीब गधा लीधो। वा, वा, वा। काई लीधो? गधा। कारण जाणू लागत नी, राजा घोडे पायचे। हावनी। आपण पगेती कुण जाय? वा। से आपापणे घोडे पर, घोडी पर, कोई गधा पर बेसन। चले गे। राजा रोरो तो। वा, वा, वा। ये दरवाजेमा आंगणेमा आतानी उभे रेगे। उभे रेगे। पण हा। घोडेरी हेटे उतरे कोनी। कोनी। कारण ईज केरी घर उतरो तो कोनी। हा, हा। बरोबर छे? हा। जना ऊ रोरो, हावनी। ऊंचेती आबाळ आरो, पाणी आरो। हा। जना वस्ती माई माटी को तयारी करो नी भला करा। हावनी। बख मेळावे कोनी, पै पामणा आगे, अब कीडी बांधो नी। हा, हा। जना राजा को। वा। थांबो रो जरसेक कलागो। हावनी। तम घोडे परतीच बोल रे छो। वा, वा, वा। जरसेक हेटे उतरो नी कलागो। हा, हा। जना घोडे परेर कोनी को। हा, हा। घोडी परेर कोनी बोलो। वा, वा। माणसरी को गधा परेर बोलो। बोलो नी। तू केर केर घर उतरो तो कलागो, कारण तार घर उतरेवाळ छा। अच्छा। उतरे रे भला, हावनी। आपणे घर भी कोईतरी उतरे छे। वा, वा, वा। ईज पावती ये डोकरार छे। हावनी। केरी तरी दुखे मुको छे। शाबास। केरी तरी दुख जाणो छे। वा, वा, वा। कारण आज जाणे सार रात्र भरे करती लाखीवाळ ग्रामस्थ मंडळी हा, हा। गाठार माई आतानी बेठे छे। बेठे छे। ईज तो पावती शेवटचं काही छे। हा, हा। कारण संत के, मरावे परी सुरत से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए, सुरत तो जाती रहे, किरत कभी ना जाए। लेकिन किरत कभी नहीं जाए। वाह, वाह। कारण जीवनेम काई करी, हा, हा। आचो करन चलो जो। कारण मारे भंडे पर अर्चना निरंजन राठोड सरपंच, ये हमारे बहिर समिती सुद्धा मंडळी 51 रुपया, शेषराव रामजी टवले, शाळा समितीरो अध्यक्ष शेषराव भाऊ टवले समिती 51 रुपया, विष्णु लाला नाईक, ये नाईक साहेब समिती 51 रुपया, रामरावजी नागो राठोड, ये बिहार समिती 11 रुपया, सुधाकर प्रसाद चव्हाण, इधर समिती 11 रुपया, उत्तम नाईक, ये नाईक साहेब समिती 51 रुपया, आलाराम राठोड माजी सरपंच साहेब, ओर सामू सुद्धा 21 रुपया, आणि ओनोर साथोसाथ उल्हास भाऊ राठोड, रे मारो भडसावकी, ये बिहार समिती सुद्धा 51 रुपया मळी, ओर बद्दल धन्यवाद। कारण जे आचेरी संगत पर लाभ घणो ध्यान छे। आचेर संगत कर, वा, वा, वा। बडत बड जाईस तू। हावनी। आणि नीचेर संगत करीस तो उतर जाईस हेट। हेट उतर जाईस नी। वा। तम साधा उदाहरण देखो। हावनी। म पिवनी ढेर दारू, पण दारू वाळे कन बेसेच मन रोज। हावनी। रोज। हा, हा। लोकूर नजरे वाटो सालो कनाई मनाई ये महाराज भी पियोच काई को। वाटतच नाही। बरोबर छे? हा, हा। खराब मनक्या जर भी है, शाबास। आणि ऊ जर साधू संतेरे संते आचे मनक्यारे संते बेटो, हा, हा। लोक ते नाकत अरे, ई सदर गो काई। हा, वळणे माव बाबा। ई फरक खरे मनक्या। हा, हा। आणि हमें को फरक करतानी जायवाळ जाय, जाय भिया। हा, हा। कारण हे मन तारो लोभी, मन तारो लोभी, ए मनक्या, तो तारो साधो स्वार्थ। स्वार्थ परा देखेवाळ खूब छे, पण परमार्थ करेवाळ खूब कमी छे। मन लोभी सो तारो कीधो स्वार्थ। सेवारो धर्म भूलो छेनी परमार्थ। सेवार धर्मज भूलगो। पंगत भंडारो मोटो विय। वायार माई पंगत बकम बेसिय। पण पाणी फेरेवाळो आयनी रे भला। बुंदी वाळो फटकन लेली ओढणी। वा। पण नूळ फेरे वाळो आयेनी। आयेनी। बरोबर छ? हा। पात्र फेरे वाळो आयेनी। पण कमी पडा वाटच, मग नूळ खूप फेरू कर। आयेनी। अरे नूळ, हा, हा। नूळ जेरमाई कतराक पटेर छ, गुण ऊ छ नूळ। वा, वा, वा। बरोबर? आयेनी। पाची पकवान, 36 प्रकारे भोजन विय। शाबास। पण एकलो नूळ कोनी वियरी, से बेअर्थ छ रे। वा, वा। अन वो नूळेन वो जाईन शरमच मनक्या। हा। बरोबर छ? वा। कारण सेवारो धर्म भूल मत रे मनक्या। हा। छेनी प्रेम दया, शाबास। घमेंड भरो घणो। हा। छेनी प्रेम दया, वा। घमेंड भरो घणो। शाबास। जराई छेनी तारे माई मनक्यापणो। वा। मनक्यापणो आ जाणो मनक्यार माई। हा। बरोबर छ? वा। मनक्या वेणो ई महत्वेरो छ। अच्छा, अच्छा। अन हम मनक्याच बणे कोनी। वा। तो पछ आंगेर काई केतो कोनी। हा, हा। आंग मनक्या बण जावा आपण। शाबास। बरोबर छ? हा। हे मनक्या तो मनक्या नाही वागन। चलो तो। चलो तो। हा। उत्तर सेवक शिल्लक रे वाळो छ रे भिया। अच्छा। आचो चाल जत वत कर तू ना थोडा। आचो चाल हा, होत। जत वत कर तू ना थोडा। हा, हा। असा असो काळा खोरी पच लोकूर खाव जोडा। जोडा। काई कामेर वात छ। हा, हा। हा? हवनी। शिळी बाटी पुरगी। वा, वा, वा। पण पुरणेर पोळी पुरी कोनी रे भिया। हा, हा। ई शिळी बाटी खायवाळो एक दन वा। शिरा पुरी खायला लाग जाव रे मनक्या। हा। आचो चाल वत कर। कारण एक दन जायवाळो छ रे मनक्या, हा। दान धर्मेरे यादीम नाम नका जाय। शाबास। बरोबर छ? हवनी। चार जागा अशी छ, कनाई भराई कोनी। वा, वा। भरायवाळे बी छे। छेनी। सागर कनाई भरायो कोनी। कोनी। अतिवृष्टी वेद। महापूर जायद। महापूर जायद। वा, वा। ढगफुटी वेद। हा, हा। पण सागर कनाई भराय काई? कोनी। अरबी समुद्र मुंबई कनती कनाई आय काई अन सिंगे तार? आय कोनी। और पातळी वो गाठलच। वा, वा, वा। सागर कनाई भराय कोनी। भराय कोनी। हा, हा। ये मन कनाई भराय नी। आप बाटी खालो, सांज वणा खावचो। हवनी। अन सांज खाजे तरी बरबादी लागच। भूक लागच। वा, वा। मन कनाई भराय कोनी। तृष्णा कनाई पूर वेनी। पाणी आब पीले पछ आजी पिऊची। हवनी। बरोबर छ? हा, हा। तृष्णा कनाई पूर वेनी। हा, हा। आणि ये मशान भूमी आजे तान भराई कोनी। वा, वा, वा। लाख खेती जलगरे लाखे मारलो। वा, वा, वा। तरी ठालो छु। हवनी। कारण तू भरमे मत रेस, मन जाग छेनी कर। हा, जाग छ। जाग छ। हा। कारण साने गुरुजी को मशानातले सोने। का को मसाणे माईर सोनं? हवनी। मनक्या तोर कळजारो 50-55 वेगे। हा। के 8 दन माईती एक दन मसान भूमीम जान बेसलो। बेसलो। कसं? केर सार? मात। आयवाळो छु। म्हणजे डर रखून। हा, हा। लोक मसाणेम जाईन चमकच। बकमच। बरोबर छ? वा। जो मनक्यारी ये कळगो वोन मोत कळगी। हवनी। मोत? कळगी। कारण हा, हा। ई मरेवाळो छे। शाबास। हो। हवनी। ई रेवाळो छेनी। छेनी। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ। सावधान। सावधान। वा। तू मरेवाळो छी। हा, हा। अन मरेनच तू आयो छी। आयो छी। पण वा। मरेरान काई करी? काई? एकच करन दो। हा, हा। अन वो काई करी? काई? स्वयं को ऐसा बना। शाबास। स्वतःन बना। बना नी। स्वयं को ऐसा बना। ऐसा बना। वाह। स्वयं को ऐसा बनाओ जहाँ तुम हो। शाबास। वा तुम्हें सब प्यार करे। जे नगरीम वस्तीम तांडेम तू रेरोची, लोक प्रेम करू। जिवाळा वाटे दिखो तो बलानो तो आर, मत चा पी पण पाणी तरी पी। वाह, वाह। स्वयं को ऐसा बनाओ जहाँ तुम हो, वहाँ तुम्हें सब प्यार करे। और आप वहां से चले जाओ, वाह, वाह, वाह। सब तुम्हारी याद करे। केन याद कररे छा आपण? कनीराम बापून। काई डोकरा रे, हा, हा। मेहनत कष्ट कर प्रपंच थाटो, वाह, वाह, वाह। अतरा मेहनती मनक्या म देखो कोनी अतरी वात जर के दिनी, उन श्रद्धांजलि वेगी। वेगी। और आप जहाँ पहुंचने वाले हो, वाह, वाह, वाह। वहाँ तुम्हारा सब इंतजार करे। अब आए वालो छ। बस अतरी वात जर कळगी, वाह, वाह। मनक्या भजन वेगो रे। वेगो नी। कारण हा। पंडित चव्हाण की कक्षा अधिकारी के। पृथ्वीराज चव्हाण, कक्षा अधिकारी। कक्षा अधिकारी। आप शिक्षण विषयी बोलते, शिक्षण वर काय? कारण बापूर सामती 100 रुपया देणगी मळी की आजेर काळेर जर ई युगेर माई तम हमने करेर वे तो शिक्षण विषयी पर्याय छे। बरोबर छे? वाह, वाह। मनक्यार खळबळ छे, नाही साकुच को पेटेर पाटो बांधो। शाबास। भुके रीजो। पण छोरी छोरान शाळा शिकावतो। वाह, वाह। कारण एवढी कमी केला को या बुद्धीच्या कॅमेरात, हा, हा। विचाराचे रोल बसविले असता सुयश प्राप्त होण्याचे छायाचित्र निघतात। छायाचित्र निघतात। वाह, वाह। कॅमेरा माई रोल सकल फोटो निकळच। निकळच। जो येर माई ऊ मेमरी ना शिक्षण। शिक्षण। वाह, वाह। ऊ कळजारो की लाकीरो छोरा, हा, हा। मेरिट आयो भा। वाह, वाह। अमरावती विद्यापीठे माईती। रे जरी चव्हाणेरो, रे जरी राठोडेरो, पण आडे पवार कत ऊ मारे तांडेरो छोरा, मार फुफीर बेटा भाई छ करन के जातो। वाह, वाह। एखादी डॉक्टर रचनी, पण ऊ मारो छ कत मासीर बेटा भाई, भलाई वर एखादी गोळी फुकट देईनी। पण मारो कतरा मोटो स्वाभिमान छे। हा, हा। आणि शिक्षणेर माई ऊ ताकद छे। छे। आज आपण देखरे छा, हा। लोक छोरीन शिकायला आंग पाच करच। करच। बरोबर छे? हा, हा। छोरी बिगड़च कसे? तार छोरा बिगड़े नी काई? वाह। तार छोरा धन निकळे तार उचेती गोदडी ढाकन माई मोबाईल कत कत आंगळी फेराव खरो वोरो पतो लागरो कोनी। अन ऊ छोरी बिगड़च, छोरी जर बिगड़ी, हा। तो ये देशेर राष्ट्रपती कोनी वेवाळ। बरोबर छे? छोरी जर बिगड़े तो ये देशेर पंतप्रधान कोनी वेवाळ। हा, हा। छोरी जर बिगड़े, अंतराळेम कोनी जायवाळ। वाह, वाह। सुनीता विल्यम्स। हा, जैसे कि अंतराळेम भी हमारो भ्या भी आवगो। ठीक छे, वेळ कमी छे। धन्यवाद मानू छू आणि म मारे कार्यक्रमेन आता विराम देवाळू छू। वेळा वेळा।